का का फायदा हे? ना तो सर्दी जरे, जूड़ ना है, बुखार नहीं आए। अच्छा। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ तेज साहू और मोर साथ आज जेन हवय संतराम जी, संतराम प्रजापति जी। प्रजापति जी करा ले गोठ बात हमन करबो कि कैसे एक जन कुम्हार हवय, तेकर जिंदगी चलथे। संतराम जी, हाँ। तो ये में परिवार के भरण पोषण पूरा इसी से होथे? तब कहाँ लगे? है ना? तब कहाँ लगे? ठीक बात। खेत में खार, ये कमा, वो खार। अब की? अच्छा, पीना खाना। हाँ। तो शादी वादी हो गई लोग लइका मन के सब? सबके कर दे। नाती नतरा हवे? हाँ, नाती नतरा हवे। तीन जने, एक लड़का, एक लड़की, दो लड़का। तो ये बताओ, जैसे अभी के समय में अब ऐसे एसी आ गए, मतलब ठंडा करे बर फ्रिज व्रिज आ गया हवे, है ना? तब भी मटका के चलन कैसे हवे छत्तीसगढ़ में, मतलब यहाँ खैरागढ़ में? तो पूरा पूर्ति नहीं कर सके। हाँ। एक डालबे डब्बा में, तो पूरा परिवार पी जाही का? नहीं। पी जाही का? फिर बाहर अंदर कर, फिर बाहर कर। अरे 5 लीटर के डालबे, हाँ। है नी? तो पूरा परिवार पी डारू। और घड़ा भरू, उतना बड़ में घड़ा में, वो दिन भर पूरी। अच्छा। एकर नाम से घड़ा वाला पानी है। अच्छा। और घड़ा पानी एक फायदा है कि पूछो मत। का का फायदा है? ना तो सर्दी जरे, जूड़ ना है, बुखार नहीं आए। अच्छा, ठीक बात। अच्छा, ये बताओ, और एक घड़ा लगभग, मतलब, कितना, मतलब, समय लगत होही बनाए में और लागत कितना आ जात होही और कितना बिजत होही? ये घड़ा में टाइम, ये मान के चल 10 मिनट टाइम, हम ओकर ताकत लेना, 20 ठो घड़ा बनाबे ना तो सांझ। अच्छा, और एक घड़ा कितना बिजत होही? वही जाते 100, 125। एक दिन में 20 के आसपास 20 बना लेते हैं ना? नहीं, बढ़िया तो वही खुद कमाते हैं, 50-60 लाख। अच्छा, तो अब ऐसे हो जाथे कि ओला बने के बाद वो ढेरू वाला एक करे लगथे, ओकर बाद फिर वो देखो, देख, घड़ा पकाए लगथे, पकाए लगथे। लॉकडाउन लगे रहिस ना, तो 60-70 को बनाते रहो। अच्छा, तो यहाँ उपचुनाव होने वाला है और जिला घलोक बनही कहात हवे। हाँ, जिला बनही कहात ना, हाँ। आप मतलब एकर से का फायदा होही, मतलब काबर जिला बनना चाहिए? भयंकर फायदा होही हमन ला। कैसे? हमरो कुछ धंधा बढ़ही और कुछ होही।